सासू माता अगर अपना पतोह के बेटी जाने लगे हैं आ पतोह अपना सासू माता के अपन माई जाने लगे हैं हाँ। तो कहियो सास पतोह में झगड़ा नहीं कर सकते काहे कहनी काहे उमेश मास्टर साहब हमरा के पुरस्कार देबे मास्टर साहब के बार-बार अभिनंदन स्वागत बा नारायण जी बना के राखी आजीवन पद प्रतिष्ठा बन रहे माता सरस्वती की कृपा बन रहे काहे कहनी हम काहे यही एगो तनी टाइटे सासू माता मिल गई रहे हां माने 19 प्रधान बोखानी आ उनका से 20 सुनकर पतोहिया मिल गई हां तो पतोहिया आई जब 10-15 दिन बीतल राजन शर्मा जी 2 मिनट तो सासू माता चहली जी अपन तनी चलाना चलावे के चाहिए सासू माता कहली को बहू ओ बहू मुझे ज्यादा बोलने की आदत नहीं है मुझे ज्यादा बोलने की आदत नहीं है मैं इस तरह कर दूंगी मैं इस तरह कर दूंगी तो समझ लेना कि सासू माँ बुला रहे पतोहियो उनका से 20 रहे वो कहते कि ए अम्मा जी ओया फॉक में ओया ओ बेबी फाटुष्ट अरे मार बड़ हरिया रे ओ अम्मा जी मुझे भी ज्यादा बोलने की आदत नहीं है बन रह भौजी बन रह जवानी में रार हो गइलू मैंने तनी मनी भाव को देन तो तार भौजी हो गई आ धोती कुर्ता न खद तार बड़का पापा खानी लगत पतोहिया कहती कि ओ अम्मा जी मुझे भी ज्यादा बोलने की आदत नहीं मैं इस तरह कर दूंगी मैं इस तरह कर दूंगी तो समझ लेना कि बहू आने वाली अब 5 मिनट तनी कथा गावल जाई आई में सोहर मंगल गा के भैया के सेवा दे दी गलती ना नु श्री राम जय जय महाराज दशरथ जी के चौथापन आ गइल बा अभी एगो संतान नहीं खे भइल एक बार भूपति मन माही भय गलानी मोर सुत नाही अभी एगो संतान ना भइल आइने रानियों लोग के लालसा लागल बा 3 गो रानी कौशल्या सुमित्रा के कईयो लोग के लालसा रानियों लोग के लालसा लागल बा बोलो राजा जी से का कहता रानी लो राजा जी से दशरथ जी से कहता कि हे महाराज अरे खेलती राजा जी अरे खेलती रजबू अपार धन संपत्ति भरल बा कोठा या डारी बा मोटर गाड़ी बा खेती बाड़ी बा लेकिन परिवार में एगो संतान नहीं खे तो सब कुछ बेकार बा रानी लोग कहता अरे खेलती राजा जी हो खेलती रजबू एगो बबुआ होइते गोदिया में खेलती एगो बबुआ होइते गोदिया में खेलती और का करैती साधु संत के सेवा करबैती कुल के लाज रखबैती जी कुल के लाज साधु संत के सेवा करबैती कुल के लाज रखबैती जी लड़का होई तो कैसन बनैती बबुआ के बड़का पापा नु दीनानाथ शर्मा जी के तरफ से ये बहुत पुरस्कार दिल बनी शर्मा परिवार का हम हार्दिक अभिनंदन करो नारायण जी से प्रार्थना करो कि नारायण जी बना के रखें वाल्मीकि के रामायण हो वाल्मीकि
वाल्मीकि के अरे रामायण हो अरे उनका से पढ़वैती तो अपन दिलवा के लालसा पुरैती अपना दिलवा के लालसा पुरैती तो कौनो आपत्ति विपत्ति पड़ेला तो गुरु ब्राह्मण के सहारे ले जाला। गुरु गृह गए तुरंत महिपाला चरण लाग कर विनय विशाला निज दुख सुख सब गुरु ही सुनावही आ कहे वशिष्ठ विधि बहुत समझ। गुरु जी के लगे अपना पहुंचल बड़े गुरु वशिष्ठ जी के लगे जाके कहते रहे मुनि बाबा कि सुनी सुनी मुनि बाबा अरे सुनिए गोसैया गोड़ लागो तानी बाबा अरे परतानी पैया काहे महाराज जी काहे कि बीत गइल बा अरे हमरो जवानी ए बाबा लोगवा अरे कोई है नी संतान कहनी संतान चौथा पन आई गइले भइले ना लाला नवा सुनसन लागो ताते हमरो भावना बबुआ के बड़ भाई यादव परिवार के तरफ से बहुत बहुत पुरस्कार दिल बने भैया के हार्दिक शुभकामना बा। चौथा पन भइले ना ला ला नवा सुनसन लागो तो हमरो भावना के गार्जियन हमने के आदर्श ए रुपया के माला पहना के हमने के सम्मानित करनी हमने के मनोबल के बढ़ौनी भगवान रुआ के बना के रखें आजीवन पद प्रतिष्ठा बना रहे बबुआ पढ़े लिख के देश के करंधार बनी गांव जवार जिला के नाम के रोशन कर रानियों के कमी नहीं खे डॉक्टर साहब एक छोड़ी के आरती न तीन गोरानी एक छोड़ के तीन को रानी ए बाबा लोगवा कहनी संतान एक छोड़ तीन को रानी ए बाबा लोगवा कहनी संतान एक छोड़ तीन को रानी ए बाबा लोगवा कहनी संतान आदरणीय परम श्रद्धेय बैजनाथ यादव जी के तरफ से हमने के दोनों कलाकार के पुरस्कार दिल बने बैजनाथ यादव जी के हम हार्दिक अभिनंदन करो शुभकामना करो भगवान से प्रार्थना जी नारायण जी बना के रखे धरा हो धीर होई है सुतचारी त्रिभुवन विदित भगत भयहारी राजा धीरो धरो जगह पर आ गइल बड़ एगो सोचत रहो तारा बबुआ होइलो अब महाराज दशरथ जी फेर में पड़ गए रहले तो को ना आ होई है तो होइलू अरे कहले बाबा जी एकर व्यवस्था हम करो श्रृंग ऋषि वशिष्ठ बोलावा आ पुत्र लाग शुभजग करावा ऋषि मुनि सब आहुत दिनी अग्नि प्रकट भय चरो कर ली अग्नि महाराज श्रृंगी ऋषि के बुला के पृथ्वेष्टि जग भई और में से अग्नि महाराज हब लेके उत्पन्न भइनी आ राजा के दियाई ये ले जाके हिस्सा लगा के आ तीनों रानी लोग के खिया दो
रानी लोग खीर खाई पहले त्रेता जो कैसा है डॉक्टर साहब हैं? ये खीर खा लेला से लड़का हो जा हाँ। आए बारे कठरा के कठरा भात खियाओ तो लड़का होई ना सब जुग जुग के प्रभाव बा हाँ। त्रेता युग में रानी लोग खीर खा लेलस हाँ। तो लड़का हो गई हाँ। समय के अनुसार ही चैत के महीना में हाँ। नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता मध्य दिवस अति शीत नघामा आ पावन काल लोक चैत के महीना में 12 बजे दिन में राम जी के अवतार होता है अरे बजनवा अरे बाजेला चाहू बजनवा अरे बाजेला चाहू रे अरे बजनवा पूरा अयोध्या में माने खलबली मच गई ये भगवान के अवतार हो गइल बा राजा दशरथ जी के बबुआ भइल बड़े अरे बजनवा अरे बाजेला चाहू जगह शर्मा जी के बबुआ के बर्थडे में आज एक बार चहल पहल भइल बा वो जब महाराज दशरथ जी के यहाँ चहल पहल होता है एक से एक अरे गवैया आइले आइल बड़े कलाकार एक से एक अरे गवैया आइले आइल बड़े कलाकार तो सोहर गावे आर विजेंद्र भैया आइले हेने से तिवरिया लायदार रे अरे बजनवा बाजेला अरे राजा के घरे अरे राजा के घरे अरे गोगनो से फुलवाला गुलझरे राजा के घरे गोगनो से फुलवाला गुलझरे खुशी होके राजा जी बजा बजा बाईले खुशी होके राजा जी बजा बजा बाईले अवधेश कुमार जी के नाम पर मनोज भैया के नाम पर बहुत बहुत पुरस्कार घरवा में रानी जी पटली मिठाई हो घरवा में रानी जी पटली मिठाई हो ना तो तू लो सेवा ना करबू तो तोहर लोग के सेवा ना हो ऐसे हाँ आइल बोलू वो लोग के खोज ले तनी हो बबुआ घरवा में रानी जी पतली मिठाई घरवा में रानी जी पतली मिठाई अरे राजा के घरे देखो लगल गोह गोह करे यही सोहर मंगल होता है वैसे बबुआ तासवा खेलो तो राजा दशरथ बबुआ के पापा सोहर खाली ना होला सोहर पर मोहर लगता है चिन्हा लगेला तो एगो छोलनी धिका के दाग दी सब है हमारा के चिन्हा दिए के फार धिका के दागी हे महाराज माने चिन्हा के मतलब का भई का ये शर्मा जी की है गोई रहनी सोहर गवनी तो सिकड़ी अंगूठी हाँ गाला में के पाए नाक में के अच्छा उमेश मास्टर साहब हमरा के पुरस्कार दिल बनी नाक में के सिकड़ी तोरो मेहरा रूपे न थोई है कान में के बाली गौरनी इनका गावे गावे
हनुमान जी के मंदिर पर अरे बाप रे बाप इनकर मेहरारू जब देख लेब नु बुझाई से कहां से हुआ आके बैठल आ ओही में जानत तनी आ गई हमरा बैठ गइल बड़ी आ ओही में जींस पैंट पहन के भीतर खैनी मलतरी आ ओही में के वही चुनरिया बुझाते पूजा पर उहे बैठ रहली का हां उहे बैठल रहली इनकर मेहरारू पूजा पर बैठ रहली आ चुनरिया ओढ़ा देले रहलू तो फरका से बुझाओ जे भैंसी के देह पर चट्टी ओढ़ावल